ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम आपोहिष्ठामयो भुवस्तानौ ऊर्जेरधातरा मृगण् महेरणाय दिक्षते योगश्चरमोहनस्य भाजे देहनः जतीर्गमातरः तस्मारङ्गमामपो यस्य क्षया इतिन्नथा आपो जनयथा जनः। अयिंदा मళ్ళీ గోమ గంధద్వారాందురాధర్షాం నిత్యపుష్టాంగైషిణీః ఈశ్వరీం సర్వభూతానాం స్వామిహోపఃపయే శ్రియం పూసేసుకొని తర్వాత ఆపోహిష్టామయో భువస్థానౌ ఊర్జేధాతన మహేరణాయ దిక్షతే యోగశ్చరమోహనస్య దేహనః ఉషదీర్ఘమాతరః తస్మారంగమాపో యస్య క్షయా ఇతిన్వథా ఆపో జనేధాతనః. పూర్తిగా కొంచెం జరగండి మీ ఇద్దరు మధ్యలో. श्रीमहागणाधिपतये नमः। सरस्वती वागे श्रीमहासरस्वत्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। गुरुभ्यो नमः। हरिः ओम्। स्वादित्यामनो यज्ञं विश्वेशस्तास्यकुम्मो हरिवो मेदिवन्त्वा हवं परिवानं परिक्षवं स्तप्तं दुरुचितं तद्विशद्भ्यो दिशाम्यहम् अहोदं परिहोदं सगुणे धेनुर्वाकस्मानुपसुष्टुतैतु ఏ పెద్దవాళ్ళు వచ్చి అక్షరం వేసి వెళ్ళండి. అయం ముహూర్తః కేశవాయ నమః, నారాయణాయ నమః, మాధవాయ నమః, గోవిందాయ నమః, విష్ణువే నమః. సర్వతోర్యమంగళం శుక్లాం వరదం విష్ణుశరణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేన్ సర్వవిఘ్నాని హిరణ్యగర్భాభ్యాం నమః. పురందరాభ్యాం నమః. పురందరీ వసిష్ఠాభ్యాం నమః. శ్రీ సీతారామాభ్యాం నమః. సర్వేభ్యో మహాజనేభ్యో మాందర్య అక్షరండి అక్కడి నుంచి బ్రాహ్మణేభ్యో వేదవిద్భ్యో నమో నమః.
मल्ली आचमक्षति शिरश्चक्षुषि नासिके श्रोत्रे नमः माधवाय नमः देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ओमा भोज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्सु वरोम् मम उपात्त समस्त दुरितक्षय द्वारा श्री परमेश्वर उद्देश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थम अनिष्ठा नक्षत्रे मकर राशौ जातः सूर्य नामधेयः धर्मपत्नी समेतः अहं श्रीमतः देवराजगोत्रस्य अनिष्ठा नक्षत्रे मकर जातस्य नक्षत्रे मकर राशौ जातस्य सूर्य सबान्धवस्य सपरिवारस्य आयुरारोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काममोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलसिद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वदा दिग्विजय सिद्ध्यर्थं मम सकुटुम्बस्य च जन्मराशिवशात् नामराशिवशात् जन्मनक्षत्रवशात् नामनक्षत्रवशात् जन्मलग्नवशात् नामलग्नवशात् नामलग्न जन्मांशवशात् नामांश वशाच्च अंतर्दशा अंतरांतर्दशा विदशा सूक्ष्मदशा प्राणदशा वशात् ये ग्रहाः अरिष्ट स्थानेषु स्थिताः तैस्तैः क्रियमाण करिष्यमाण सूचित भावित उपद्रव शान्त्यर्थ आध्यात्मिक आदि भौतिक आदि दैविक दुःखत्रय निवृत्ति द्वारा अस्मिन् गृहे सर्वदा मृष्टान्न सिद्धि द्वारा धनकनक वस्तुवाहन अखंड ऐश्वर्य सिद्ध्यर्थं मम सकुटुम्बस्य च आयुष्याभिवृद्ध्यर्थं श्री साङ्ग सपरिवार कालस्वरूप उग्ररथ देवता प्रसाद सिद्धि द्वारा समस्त सन्मंगल अवाप्त्यर्थं षष्ट्यब्दः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा सर्वे कलाम्यापप्राणापानापशवनापोन्नमापो मृतमापस्सम्राडापो विराडापस्वराडापश्चुन्डापस्यापो ज्योतिरुष्यापो यजुष्यापस्सत्यमापस्सर्वा देवतापो भूर्भुवस्वरापको गङ्गे जयमुने कृष्णे गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धुकावेर्योजने सन्निधिं कुरु आयान्तु श्री महागणाधिपति पूजार्थम् उग्ररथ देवता पूजार्थं च दुरितक्षयकारकः कलशोदकेन पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ता ओम मयामि पूजयामि पूजकमय దేవుడి మీద చూపించండి ఓం అసునీతే పునరస్మా సుచక్షు పునః ప్రాణవిహనో దేహి భోగం యోత్పశ్యేమ సూర్యముచ్చరంతం నమతే ప్రళయాన్ స్వస్తి భగవై ప్రాణామృతమా ప్రాణానేవ యథా స్థానం మహ్వయే శ్రీ మహాగణాధిపతి ఆవాహయామి శరణాయ యక్షసే శివతమోరస్తస్య భారయతే హనః దీర్ఘమాతరః తస్మారంగమామో యస్య క్షయాయ జన్మథా ఆపోచన యథాచనః శ్రీ మహాగణాధిపతయే నమః శుద్ధోదక స్నానం సమర్పయామి ఓం సుముఖాయ నమః ఓం ఏకదంతాయ నమః ఓం కపిలాయ నమః ఓం గజకర్ణకాయ నమః ఓం లంబోదరాయ నమః ఓం వికటాయ నమః ఓం విఘ్నరాజాయ నమః ఓం గణాధిపాయ నమః ఓం ధూమకేతవే నమః ఓం గణాధ్యక్షాయ నమః బాలచంద్రాయ నమః ఓం గజాననాయ నమః ఓం వక్రతుండాయ నమః ఓం వికటకర్ణాయ నమః హేరంబాయ నమః ఓం గానాయ స్వాహ ఓం సమానాయ స్వాహ मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि अमृताभिधानमसि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि
पादौ प्रक्षालयामि शुद्धाचमनं समर्पयामि पूगीफलैः सह ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचर्वणानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि पूर्णं ददाति मधव्यो धारीति एका ब्रह्मणोपहरति एकदैवैर्माहायुक्तेजो ददाति श्रीमहागणाधिपतये नमः कर्पूरान्तर्यमं नीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि नमस्करोमि नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर गजानन महाराज की यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि प्रदश्यन्ति पदे पदे मामो पापकर्माहं पापयामि चापराभ्यां बीजयामि तुल्यन्तर्षयामि केतं श्रावयामि माङ्गोलिकानारोहयामि अश्वानारोहयामि गजानारोहयामि समस्तराजोपचार देवोपचार भक्त्युपचार शक्त्युपचार मन्त्रोपचार तन्त्रोपचार पूजा समर्पयामि यस्य स्मृत्या जनाभोक्त्या हिरण्यरूपस्य हिरण्यसन्द्रगपान्नपास्ये हिरण्यवर्णः हिरण्यात्पर्योनिर्विशद्याः हिरण्यदातमस्मै తప్పట్లు అల్లుడు గారు బ్రహ్మశ్రీ ఉన్నారు మామగారికి నమస్కరించి ఇచ్చినది సౌవర్ణ కంఠాభరణం గుళ్ళు ఇచ్చారు మామగారు అక్కడ చేస్తారు ఫస్ట్ అక్కడ అల్లుడు వేసాడు మామగారికి అయ్యా మీరు ఏమైనా పానీయం తీసుకుంటే తీసుకోండి గణపతి పూజ అయింది కాస్త మీరు అక్కడి నుంచి అయ్యా పక్క కూర్చొని సమర్పయామి కుంభేస్మిన్ సాఫల్యం కురు కర్మసూయా ఫలివీర్యా ఫలాపుష్పాయాశ్చ నమః ప్రాగ్ద్వారే ద్వారశ్రీ నమః ధాత్రే నమః విధాత్రే నమః దక్షిణద్వారే ద్వారశ్రీ నమః చండాయ నమః ప్రచండాయ నమః పశ్చిమద్వారే ద్వారశ్రీ నమః జయాయ నమః విజయాయ నమః ఉత్తరద్వారే ద్వారశ్రీ నమః ప్రబలాయ నమః ప్రబలాయ నమః మధ్యే శక్త్యై నమః మాయాశక్త్యై నమః క్రియాశక్త్యై నమః దుందుర్గాయై నమః గంగణపతయే నమః క్షేత్రపాలకాయ నమః తన్మధ్యే శ్వేతద్వీపాయ నమః శ్వేతద్వీపमध्ये కల్పవృక్షాయ నమః కల్పవృక్షస్యాధస్తాద్ రత్నసింహాసనాయ నమః రత్నసింహాసనमध्ये సాంగసపరివార ఉగ్రరథదేవతాభ్యో నమః ఏవం పీఠార్చనం సమర్పయామి అథ ఆవాహనకాలే సవరే శ్యాయా జగత్తమధవన్నిందరున్మదే ఆవదయ్యత్పురుషం మృదం స్వమాప్రోశ్వరభాయ ఋషివందరే ఇంద్రస్తోమేన పంచదశేన మిదం గాతేన సకలేన శుభగంగణం వాదినాభిరక్షాభిరక్షకంకణం లక్ష్మీ నృసింహస్య కటాక్షకంకణం సర్వవికాంపత్యభివృద్ధికంకణం రక్షాబంధనధారణ ముహూర్త సుముహూర్తోస్తు పూర్తిగా అక్షతలు తీసుకొని ఆ వారికి అడిగారు అక్షతలు తీసుకొని వారికి రక్షాబంధనధారణ ముహూర్త సుముహూర్తోస్తు శుభావాహయామి స్థాపయామి పూజయామి ఓం ఇక్కడ పూజ చేసేది ఎవరికంటే కాలస్వరూపుడైనటువంటి ఈశ్వరుడు ఉగ్రరథం అంటారు ఇదంతా. కాబట్టి ఆ ఆయుర్దాయాన్ని ప్రసాదించే దేవతలు చిరంజీవి. ముందుగా వాళ్ళని ఆవాహన చేయడం, దాని తర్వాత మీరు పుట్టినప్పటి నుంచి ఇప్పటి వరకు గడిచినటువంటి సంవత్సర దేవతలు 60 సంవత్సరాలు కాదు. ఇక్కడ ప్రధానమైనటువంటి వర్గంగా మధ్యలో 12 కలశాల చొప్పున 5 భాగాలుగా విభజించి ఇక్కడ స్థాపన చేయడం జరిగింది.
ఈ ప్రథమ సంవత్సరం దగ్గర నుంచి ఈ సంవత్సరం ఎక్కడ పుట్టారో అక్కడి నుంచి ప్రారంభం చేయడం ముందుగా అక్కడి నుంచి ప్రారంభం చేయడం చేసి వెళ్ళిపెడతాం. తరువాత తిథులు మనకు 16 తిథులు అంటే పాడ్యమి నుంచి పౌర్ణమి అమావాస్య. ఆ ముందుగా దీపం ముందున్నాయి 16. దాని తర్వాత వరుసగా వారాలు ఏ వారంలో పుట్టారో ఆ వారం దగ్గర నుంచి ఆవాహన చేసి పూజ చేయడం. తిథి వారం నక్షత్రాలు మనకు ధనిష్ఠా నక్షత్రం దగ్గర నుంచి ఆవాహన చేయడం. మామూలుగా అశ్విని భరణి వృత్తి గారు మనం వరుసగా మీరు ఎక్కడ ఏ నక్షత్రంలో పుట్టారో అదే ప్రారంభం. కాబట్టి అక్కడ ఆ కలశం ప్రకారం ఏ దేవత దగ్గర ఆవాహన చేస్తామో అక్కడ కలశం పెట్టాలి. అట్లా ప్రతి వర్గానికి ఒక కలశం ఉంటుంది. ఇది వార నక్షత్రాలు. యోగాలు నక్షత్రాలు అంటే అది కూడా 27 యోగాలు అవి ఇక్కడ. తర్వాత వర్గం కరణాలు, 11 కరణాలు. రోజుకి 2 కరణాలు వస్తాయి. రోజుకి నక్షత్రం ఒకటి ఎట్లా వస్తుంది అట్లా యోగం వస్తుంది. దాని తర్వాత రోజుకి 2 కరణాలు వస్తాయి. తర్వాత నక్షత్రాలు, యోగాలు, కరణాలు. అక్కడ నవదుర్గలు ఆ మధ్య 2 వర్గాలు ఈ 9 ఉన్నాయి. అది నవబ్రహ్మలు అక్కడ. దాని తర్వాత పంచబ్రహ్మలు. ఈ దేవతల తర్వాత అయనాలు, ఉత్తరాయణం, దక్షిణాయనం. తర్వాత ఋతువులు, మన వసంత ఋతువు సప్త మరుతులు అని ఆ దేవతలు ఈ వరుసగా అయిన తర్వాత నవగ్రహాలు. ఓం నమశ్చిరంజీవినే బలయే నమః. బలి చిరంజీవినమావాహయామి. ఓం నమశ్చిరంజీవినే విభీషణాయ నమః. ఓం నమశ్చిరంజీవినే కృపాయ నమః. ఓం నమశ్చిరంజీవినే పరశురామాయ నమః. ఈ రకంగా చిరంజీవులను ఆవాహన చేశాం. ఇప్పుడు అగ్నిమావాహయామి. ఓం నమః జాతవేదసే శుభకృతే నమః. శుభకృత్ సంవత్సరాధిష్టానేము జాతవేదసమావాహయామి. ఓం నమః సహోజసే శోభకృతే నమః. శోభకృత్ సంవత్సరాధిష్టానేము సహోజసమావాహయామి. చెప్తున్నా కరెక్ట్. వైశ్వానరమావాహయామి. ఓం నమో నర్యావసవే పరాభవాయ నమః. పరాభవ సంవత్సరాధిష్టానేయం నర్యావసమావాహయామి. నమః పంక్తిరాదసే ప్లవాయ నమః. ప్లవంగాయ నమః. ప్లవంగ సంవత్సర అధిష్టానేయం పంక్తిరాదసమావాహయామి. ఓం నమః విసర్పిణే కీలకాయ నమః. కీలక సంవత్సరాధిష్టానేయం విసర్పిణమావాహయామి. ఓం నమో మత్స్యాయ సౌమ్యాయ నమః. సౌమ్య సంవత్సరాధిష్టానేయం మత్స్యమావాహయామి. ఓం నమః కూర్మాయ సాధారణాయ నమః. కూర్మమావాహయామి. నమః వరాహాయ విరోధికృతే నమః. విరోధికృత్ సంవత్సరాధిష్టానేయం వరాహమావాహయామి. అంటే చివరి నుంచి 5వది, దాంట్లో నుంచి 5వది, మొత్తం ఆ కలశం దగ్గర నుంచి 5వది. నమః శరదృతవే నమః. దశ్యై నమః. ఓం నమః కలయే చతుర్దశ్యై నమః. ఓం నమః చంద్రాయ పూర్ణిమాయై నమః. ఓం నమః పితృభ్యో అమావాస్యాయై నమః. ఓం నమః శివాయ రుద్రాయ నమః. నమో హరాయ రుద్రాయ నమః. రుద్రాయ ప్రజేతసే
चन्द्रग्रहाराधनेविनियोगः भागे सरथो दशाश्रष्टान्ये दोया पुनदेशश्च प्रत्यङ्मुखस्तश्च दशरथो हिमवत्स्वभावः श्वेताम्बरश्वेतवपुक्किरीडी श्वेतद्विदिर्धल्लविरसितेजोऽसिदेवो वत्सवितो पुरात्मच्छिद्रेण पवित्रेण वसोऽस्तु सन्तोषधे मधुदलितमुकोषसि मधुमत्वाद्यमूलयः मधुमान्लोहस्पतिर्मधुमागुमस्तु सूर्यः स्वादुपवस्वदिव्यायर्मने स्वादुलिङ्गाय सुहवीगे नाम्ने मित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये फलिनीर्यादाय वै नमो नमः हरे फलेनातिपदे भवाय नमः नागदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलवितरणाय नमः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः पुरुषाय गन्धाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः ఏం చేస్తారంటే ఆ విగ్రహాన్ని తీసి ఆవాహయామి ఓం తత్కాయామి వర్ణమావాహయామి ఓం నమో దేవతస్మిపాదేవసేహిరోమయసీష్ఠాః యజిష్ఠో మహినమశోషామస్వాదేశాంసిద్ధ్యస్మత్ వర్ణమావాహయామి ఓం తన్నో అగ్నే హోమో దేనిష్ఠో అస్యాసుతో విష్ణౌ అవయేష్ణోరణోదేహిరుణీముఖోహోమయేధీ విదితౌనా పునంతో యతదేనామసావాచమదాత్రాస్కాయ సఖ్యానజాతే ప్రదేశాః లక్ష్మీర్విధాధివాచి ఓం స్తుతి శ్రుతంగరతస్మివానుగ్రహమేమోమహత్ముగ్రం స్వరూపరుద్రమావాహయామి స్థాపయామి పూజయామి ఓం परमृत्यो अनुपरे मृत्यु मृत्युञ्जयानि स्थापयामि पूजयामि संग प्राण प्रतिष्ठापनं करिष्ये अस्य श्री सांगदोरिवार उग्ररथदेवता कराष्ठाभ्यां नमः ओम भूर्भुवस्वः ओम ह्रां हृदयाय नमः ओम ह्रीं शिरसे स्वाहा ओम ह्रूं शिखायै वषडु ओम ह्रैं कवचाय ओम ह्रौं नेत्रत्रयाय वौषड् ओम ह्रः अस्त्राय फड् भूर्भुवस्वरोदिग्बन्धाध्यानं रक्ताम्भोधिस्थबोधोल्लसदरुणसरोजाधिरूढागराब्धिः पाशकोदण्डमिक्षोद्भवमणिमप्यङ्कुशं पञ्चबाणाः विभ्राणास्त्रिकबालात्रिनयनलताभिनोक्षोरुहाड्या देवी बाला अर्कवर्णा भवतु सुखकरी प्राणशक्तिः पराः కూర్చోట్ల కలిసి మీద కొట్టుకున్నట్లు ఓం ఆం హ్రీం క్రోం యారాలవ శేష సహోదరి సాంగ పరివార ఉగ్రరథ దేవతా ప్రాణాః ఇహ ప్రాణాః ఓం ఆం హ్రీం క్రోం యారాలవ శేష సహోదరి సాంగ పరివార ఉగ్రరథ దేవతా జీవః ఇహ జీవః ఓం ఆం హ్రీం క్రోం యారాలవ శేష సహోదరి సాంగ పరివార ఉగ్రరథ దేవతా సర్వేంద్రియాణి वाङ्मनश्चक्षुश्रोत्रजिह्वाघ्राणदेदो बुद्ध्यादीनि सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा असुनीते पुनरस्मा सुचक्षुः पुनः प्राणभिरोमो देहि भोगम् ज्योत्पश्येम सूर्यमुच्चरन् नमोदेवयास्मस्ति आन्म आसन्नसो प्राणो ओक्ष्योश्चक्षुः कर्णयोः श्रोत्रं बाहुवोर्बलमूर्वोर्विष्टा विश्वान्यङ्गानि तनूस्तनुवामे सहस्रेस्तु मामांसि अमृतं वै प्राणावृतवामप्राणानेव यथास्थानमह्वयते सांगसपरिवार उग्ररथते स्थिरासनं कुर्वन्तु किञ्चिन्निवेद्या एकं फलं निवेदनार्थं स्थापनं मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि अमृताभिधानसुतराभोजनं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि शुद्ध आचमनं समर्पयामि ओम अथ ध्यान अक्षतपुष्पं తీసుకొని నమస్కారం పాదయోః పాద్యం సమర్పయామి హస్తయోః అర్ఘ్యం సమర్పయామి భగవద్భవాయ నమః శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి స్నానం సమర్పయామి జ్యేష్ఠాయ నమః వస్త్రం సమర్పయామి శ్రేష్ఠాయ నమః గీతం సమర్పయామి రుద్రాయ నమః ఆభరణం సమర్పయామి కాలాయ నమః श्री चंदनं समर्पयामि कलविकरणाय नमः एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं ओम भवाय देवाय नमः शर्माय देवाय नमः ईशानाय देवाय नमः सुमतये देवाय नमः नमः सर्वस्य देवस्य
पत्न्यै नमः ईशानस्य देवस्य पत्न्यै नमः देवस्य पत्न्यै नमः रुद्रस्य सपरिवार उग्ररथदेवताभ्यो नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षराणि समर्पयामि बलाय नमः बलप्रमथनाय नमः साक्षात् दीपं दर्शयामि सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं नारिकेळ प्रतिष्ठिता अथर्वकृतं मे गोपाय समन्नमिहायुषे अर्थायोषे तदना अभिषन्नः पितुं कृणो शेतुस्य पशून् मे गोपाय विभागो ये चतुष्पदः अष्टाय भाक्षय विहाग्ने एकैकशफाः सुगाः सप्तसभां मे गोपाय एकसभ्याः सभासदः इन्द्रियावतः कुरु सर्वमायुरुपासदा हे बुद्धिय मन्त्रं मे गोपाय ऋषयस्त्रैभिदाभिदुः रजस्सामानियोगुंषे साहि श्रीरमृता सदा माहाशिगुंषे जातवेदो गामश्वं पुरुषं जगत् घोरेभ्यो घोरघोरतमेभ्यः कर्पूरांगमंगलधियांग नीराजनं दर्शयामि చేతో దేవుడు చూపించి కూర్చుతో నీళ్లు దేవుడి దగ్గర చూపించి అప్పటి శుద్ధ ఆచమనం సమర్పయామి నమస్కరోమి నమః పార్వతీపతయే హర హర మహాదేవ వేడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద ఓం యోపాన్ పుష్పం వేదా పుష్పవాన్ ప్రజావాన్ పుష్పవాన్ భవతి ప్రమావాన్ పుష్పవాన్ ప్రజావాన్ పుష్పవాన్ భవతి ఏవం వేదా యోపామాయతనం వేద ఆయతనవాన్ భవతే నిర్వాపామాయతనం ఆయతనాన్ భవతే యోపాయతనవాన్ భవతి యోపాయోరాయతనం వేదా ఆయతనవాన్ భవతి ఆపో పుష్పం సమర్పయామి స్వీకరోతు సర్వేషాం ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मा शिवोऽस्तु सदाशिवो पदे पदे सर्वतमो निगृन्दनं पदे पदे सर्वशुभप्रदायकं प्रदक्षिणं भक्तियुतेन चेतसा करोमि मृत्युञ्जय रक्षरक्षमा पदे पदे या परिपूजकेभ्यः सद्योऽश्वमेधादिफलं ददाति सत्तां सर्वपापक्षयहेतुभूतां प्रदक्षिणां ते परितः करोमि श्री सांगसपरिवार उग्ररथदेवताभ्यो नमः आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि ఒకసారి ఇక్కడికి వచ్చి సాష్టాంగం చేయండి ఆందోళికానారోహయామి అశ్వానారోహయామి గజానారోహయామి రాజోపచారస్తూతే అనయా కల్పోక్త విధాన సద్యోజాత విధాన షోడశోపచార పూజయా భోలా శంకర భగవాన్ కి జై ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద గోవింద రాక్షస గర్వ సంహర శరణు వెంకటనాయక శరణు శరణు సురేంద్ర సన్నుత శరణు శ్రీ సతి వల్లభ మీ అబ్బాయి మీ అమ్మాయి మీ వాళ్ళు రావాలి आद्यं समर्पयामि भवे भवस्तमायोः अर्घ्यं समर्पयामि भगवद्भवाय नमः आचमनीयं समर्पयामि देवाय नमः पञ्चामृतस्नानो होमाज्ञाय स्मसमे कृते विश्वतस्व भवृष्णिहम् राजस्यङ्गधे स्थपयामि विश्रान्नो राजं जिष्णोरस्मस्य वाजनः समर्पयामि स्नानान्तरयुद्ध आचरणीयं समर्पयामि ज्येष्ठाय नमः वस्त्रार्थोपचां समर्पयामि आपोहिष्ठावय भवस्तारपूर्जे दधातः गजक्षसे शबदमोरस्तस्य भाजयते हनः सदेव मातरः रङ्गमापयामि ज्येष्ठाय
नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः भवाय देवाय नमः सर्वाय देवाय नमः ईशानाय देवाय नमः पशुपतये देवाय नमः रुद्राय देवाय नमः रुद्राय देवाय नमः देवाय देवाय नमः देवाय नमः नमस्य देवस्य वत्ने नमः देवस्य वत्ने नमः ईशानस्य देवस्य वत्ने नमः देवस्य वत्ने नमः रुद्रस्य देवस्य वत्ने नमः रुद्रस्य देवस्य वत्ने नमः ओम देवस्य देवस्य वत्ने नमः देवस्य वत्ने नमः सागर परिवारा मुक्र देवतादित परिवार देवताभ्यो नमः नानाविध परिमलपत्र पुष्पाक्षराय समर्पयामि बलाय नमः भगवान् वनस्पत्य भवेदिजे रणगन्धैस्तुतैः आग्रह सर्वदेवानां भवोऽयं प्रदाः विराजन्त विराजिन्दाभिश्रीः जातनोभिः अच्छे पासा आत्मप्रदक्ष नमस्कारान् समर्पयामि साधगामि वरदमुसमृतमस्तु आश्रितवस्तु पूजा अయింది తర్వాత తిన్నాము అన్నయ్య గారు सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिं पवित्रम् ओम नमो भगवते रुद्राय ओम दक्षिणांगरुद्राय नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारं शिवमेकं परं देशिकाराय नमो नमः ओम भूर्भुवस्वः ओम शिं अपैतु मृत्युर्मन्नागं वैवस्वतो भयं करोतु कर्णं वनस्पतिर्वाभिनश्येतां यस्य तां नश्यति ओम नमो भगवते रुद्राय शिं ओम पश्चिमांगरुद्राय नमः वाहनं शभो यस्य वासुकिः कंठभूषणं वामेशधनं वन्दे वकाराय नमो नमः ओम भूर्भुवस्वः ओम वा प्राणानां ग्रन्थिरसि पुत्रो मां शान्तकः तेनान्नेन आप्याय स्वा नमो रुद्राय विष्णुवे पितृमे पाहि
ओम नमो भगवते रुद्राय वाम ओम उत्तरांगरुद्राय नमः यत्र स्थितं देवं सर्वव्यापिनमीश्वरं यज्ञिकाराय नमो नमः ओम भूर्भुवस्वः ओम यं यो नरो भग्नो यो अप्सयो ओषधीशयो रुद्रो विश्वात्मनां तस्मै रुद्राय नमोऽस्तु ओम नमो भगवते रुद्राय यं ओम ऊर्ध्वांगरुद्राय नमः ओम नन्तपुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् संवर्तात् त्रिप्रदीप्तकनकं प्रस्पर्धिदेयोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्रातलं सुन्दरम् अर्थेन्दुतिरोलपिङ्गलजराभारप्रबद्धोरकं वन्दे सुधसुरासुरेन्द्रनटं पूर्वं खं शूलिनः ओम नमो भगवते रुद्राय ओम पूर्वमुखाय नमः ओम मम घोरे एभ्यो धयोभे प्रथम भस्माभ्यक्तमनन्ददेहनीलोचनं ब्रह्मेन्द्रादिमत्पुरीस्तुपदेर्भ्यच्चितौभिर्मुकुण्किलं सुतजं व्यापाण्डकण्डस्थलं दुर्विक्षेपकटाक्षपेक्षं सत्सप्तकर्णोत्फलं स्निग्धं बिम्बफलाधरं प्रस्तन् नीलालकालं ततं वन्दे पूर्णशान्तमण्डलं ब्रह्मस्योत्तरम् ओम नमो भगवते रुद्राय ओम उत्तरमुखाय नमः ओम यं ईशानस्वर्गोऽनादीश्वरस्वर्गोऽनादिब्रह्मादिब्रह्माशिवो मे अस्तुदाशिवों व्यक्ताव्यक्तगुणेतरं प्रतं शुद्धं यत्त्वात्मं तस्मादुत्तमतत्त्वं चिरञ्जीविस्तादिमुखे वन्दे सकलं कलकलितं स्थाणुः व्यक्ताव्यक्तगुणेतरं परतं शुद्धं यत्त्वात्मं तस्मादुत्तमतत्त्वं चिरञ्जीविस्तादिमुखे ओंकारात् समस्तं सूक्ष्मात्मं शान्तं पञ्चमीश्वरस्तं ओम नमो भगवते रुद्राय ओम ऊर्ध्वमुखाय नमः पूर्वे पशुपतिपाद दक्षिणे पाद शंकरः पश्चिमे पाद विश्वेशो नीलकण्ठस्थोत्तरे ईशान्यां पादु मां शर्वो व्याख्यायां पादधिपति नैऋत्यां पादु पूर्वोत्तराभ्यां विलोकितः ऊर्ध्वे पूर्वतरं पादुरायां महेश्वरः एताभ्योदशदिभ्यस्तु सर्वतः त्वां शंकरः नारदो रुद्रमर्चयेत् न्यासपूर्वं जपहोमार्चनाभिषेकं आख्यास्यामः याते रुद्रशिवादनोरथोरापाकाशिनी यानस्तनवाशन्तमजातिविशन्ताभिजातशीः शिखायै नमः मस्मन्हन्तिर्नवेन्तरिक्षे भवाथि देशातु सहस्रयोजने वधन्वानिमसि शिरसे नमः सहस्राणि सहस्रशूये रुद्रा अधिभूम्याः देशातु सहस्रयोजने वधन्वानिमसि ललाटाय नमः षष्टिशतकुसुरन्तरिक्षसद्भोता वेदशतत्सुतोऽसत् वृषध्वरसतुतसत्योपसतब्जा भोजार्जा अत्रिजारदं बृहत् भ्रुवोर्मध्याय नमः त्र्यम्बकं यजामहे सुमुष्टिवर्थं पूर्वाद्विबन्धनां योगक्षेमां ददातु नेत्राभ्यां नमः नमस्कृत्याय ध्याय नमः काव्याय च दीप्याय च कर्णाभ्यां नमः मानसलोके तनयमानः विष्मानोष्वेषुदीशः वीरान्मानो रुद्रभावितो धीरविष्णुतोपसारिधेन्ते नासिकायै नमः पतर्जधं सहस्राक्षसदेशुधे निशीर्षज्ञानां मुखाशिवनस्मना भव मुखाय नमः नीलग्रीवाश्चितिकण्ठाः श्रवाथाः क्षमाचराः येषां सहस्रयोजने धन्वान् नमसि कण्ठाय नमः नीलग्रीवाश्चितिकण्ठाः देशातु सहस्रयोजने धन्वान् नमसि उपकण्ठाय नमः नमस्ते अस्माभिधायानाथाय विष्णवे उभाभ्यां नमो बाहुभ्यां धन्वने बाहुभ्यां नमः याते हेतुमे दुष्टहस्ते भूवते धनुः तया अस्मान् विश्वतस्त्वं यत्पुजा प्रभुजा उपाभ्यां नमः ये तीर्थानि प्रचरन्ति सुतावन्तो निषण्णिनः देशातु सहस्रयोजने धन्वान् नमसि हस्ताभ्यां नमः सत्योजातं प्रपद्यामि सत्योजाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्वमां भगवोद्भवाय नमः अंगुष्ठाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतमनाय नमो मनोन्मनाय नमः तर्जनीभ्यां नमः ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् अनामिकाभ्यां नमः ईशानोऽधिब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो अनिष्टिकाभ्यां नमः नमो केभ्यो देवानां हृदयाय नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमः पृष्ठाय नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमः कक्षाभ्यां नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमः पार्श्वाभ्यां नमः विद्यन्धनः कपत्नो विशन्योपानवाग्मुक्ता गणेशन्नस्येषवः पुरस्य निशङ्गतिः जठराय नमः हिरण्यगर्भस्समवर्तताग्रे भूतस्य जातः पुत्रेक आसीत् तदाधारपृथिवीं प्रेमां तस्मै देवाय हविषाभिधेम तदाहि कट्यै नमः ये भूतानामधिपतयो शिखासः कवर्तिनः तेषां सहस्रयोजने धन्वान् नमसि पूज्याय नमः ये अन्येषु युध्यन्ति पात्रेषु योजनानु तेषां सहस्रयोजने धन्वान् नमसि अण्डाभ्यां नमः सशिराजातवेदाः अक्षरं ब्रह्मपदं वेदान्तपुरुषमुत्तमं जातवेदशेषरस्य माता ब्रह्मभूतस्वरं अपानाय नमः मानोमहान्तं मानोब्रह्मकर्माणमुक्षं तन्मानमुक्षितं मानवधेयविदरमोदमातरं प्रियामानस्तर्वोरुद्रनिशः पूर्वभ्यां नमः एषते रुद्रभागस्तन्मुषुस्पतेनावसेन परोमुञ्चलपूर्वीह्यवदतथं वापिनाकहस्तः तृप्तिवासाः जानुभ्यां नमः सगोंसुष्टरित्सोमुखाभाविष्टोर्जधन्धात्महीदाभिनस्ताः बृहस्पते प्रतियार्थे क्षेमान्त्रागं प्रपाठमानः
बुद्ध्याभ्यां नमः विष्णुभूतं भुवनं चित्रं मुखाजालं जायमानं जगत् सर्वोकेशस्तुस्मै रुद्रायमोऽस्तु बुद्ध्याभ्यां नमः ये पथां रक्षयामि रुद्राय पथा स्क्रू ये पथां रक्षयामि रुद्राय पथा तेषां सहस्रयोजनेन धर्मान्सी पादाभ्यां नमः अध्यमोचनधिवप्राप्तप्रमुदैकोऽभिषक् अहिंष्टसत्त्वाकान्तुभयं सर्वराष्ट्रियान्धान्यः कवचाय नमः नमो भीमने कवचने च नमः शुद्धाय च शुद्धसेनाय च कवचाय नमः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय विभुषे अथो ये अस्के सत्त्वानुभन्तेभ्यो नमः तृतीयनेत्राय नमः तं च धन्वनः भूयोराग्न्योज्या याश्च देहस्तक्षमः पराता भगवोपा अस्त्रायुपरि य एतावन्तश्च भूयागुंस्तश्च दिशो रुद्राभितस्थिरे येषागुं सहस्रयोजने धन्वान्वंसि ॐ नमो भगवते रुद्राय ॐ मूर्धने नमः ॐ नासिकाय नमः ॐ ललाटाय नमः ॐ मुखाय नमः ॐ कण्ठाय नमः ॐ हृदयाय नमः ॐ दक्षिणहस्ताय नमः ॐ वामहस्ताय नमः ग्राम्याभ्यै नमः यं पादाभ्यां नमः सत्योजातं प्रपद्यां सत्योजाताय नमः भवे भवेदस्मान् भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो कलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतनाय नमो मोहनाय नमः पूर्वमध्यमाभ्यां नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्तेभ्यः हृदयाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् मुखाय नमः ईशानः सर्वभूतानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः शिवो मे अस्तु सदाशिवो मूर्धने नमः अस्य श्रीहंसगायत्री महामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता अव्यक्तगायत्री छन्दः हंसमन्त्रजपे विनियोगः हंसामनुष्ठाभ्यां नमः हंसीन्दर्जनीभ्यां नमः हंसो मध्यमाभ्यां नमः हंसैमनाङ्काभ्यां नमः हंसो कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकनिष्ठाभ्यां नमः हंसामुपयाय नमः हंसैश्वसे स्वाहा हंसो शिखाय हंसै कोचाय हंसो नेत्रत्रयाय हंसः अस्त्राय ध्यानं प्रमादमस्तमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्तु नमामि हंसं परमात्मरूपम् क्षान्नाय संस्थाय विधे तोमेन विधे मामले उपनिषद इसके सवाचक्रिय अग्निचुषात्मनं तत्पन्न उच्चसना उच्चधारादेव देवक्षेष्टन्तः अग्नायुं शुभसासवोच्चमिषन्नः आदेवासुच्छाः अग्निवस्स्वा अस्मि उच्चस्वीर्यं तथा पुष्पोयं स्वेपावरोज्यां प्रियादेवतित्रयः आदिवालक्ष्यक्षजा पुनः पावकदी गोपे दिवागुणः वयक्रिणश्चनः अग्निष्टिप्रतमश्चुप्रशुक्तिकविः श्रीरोधतावतः तद्निष्टिस्तशुक्राप्रायन्त इदते ज्योतिष्यत्यः त्वमग्निरुद्रोऽसुरो मोदिवः पुंसत्थो मारुतं ज्योतिष्ये वन्वादैररुणैर्यासि शर्वयः त्वं पुरुषावतत्वासु पुनः देवादेवेषु श्रियत्वं प्रथमान्तेषु श्रियत्वं द्वितीयास्तृतीयेषु श्रियत्वं तृतीयास्तृतीयेषु श्रियत्वं चतुर्थाः पञ्चमेषु श्रियत्वं पञ्चमाः षष्ठेषु श्रियत्वं षष्ठाः सप्तमेषु श्रियत्वं सप्तमा अष्टमेषु श्रियत्वं अष्टमा नवमेषु श्रियत्वं नवमा दशमेषु श्रियत्वं दशमा एकादशेषु श्रियत्वं एकादशा द्वादशेषु श्रियत्वं द्वादशास्त्रयोदशेषु श्रियत्वं त्रयोदशाश्चतुर्दशेषु श्रियत्वं चतुर्दशाः पञ्चदशेषु श्रियत्वं पञ्चदशा षोडशेषु श्रियत्वं षोडशा सप्तदशेषु श्रियत्वं सप्तदशा अष्टादशेषु श्रियत्वं अष्टादशा एकान्नपुंसेषु श्रियत्वं एकान्नपुंसापुंसेषु श्रियत्वं पुंसा एकपुंसेषु श्रियत्वं एकपुंसा द्वापुंसेषु श्रियत्वं द्वापुंसास्त्रयोपुंसेषु श्रियत्वं त्रयोपुंसाश्चतुर्पुंसेषु श्रियत्वं चतुर्पुंसाः पञ्चपुंसेषु श्रियत्वं पञ्चपुंसा षट्पुंसेषु श्रियत्वं षट्पुंसा सप्तपुंसेषु श्रियत्वं सप्तपुंसा अष्टापुंसेषु श्रियत्वं अष्टापुंसा एकान्नपुंसेषु श्रियत्वं एकान्नपुंसास्त्रिपुंसेषु श्रियत्वं पुंसा एकत्रिपुंसेषु श्रियत्वं एकत्रिपुंसा द्वात्रिपुंसेषु श्रियत्वं द्वात्रिपुंसास्त्रयस्त्रिपुंसेषु श्रियत्वं देवास्त्रिदेकादशास्त्रिस्त्रयस्त्रिपुंसाः उत्तरे भवता उत्तरपद्मानः उत्तरसत्त्वानः यत्कामः इदं जुहोमि तन्मे समुच्यता वयं तयोरयीणाम् ॐ भूर्भुवस्वस्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय त्वमग्ने शतद्रियं यस्त्राय
सत्यो जातमतमज्ञान सत्यो जाता वेदः भवे भवे भुवे स्मा भवोद्भवाय नमः रामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतपतनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिः ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा सिद्धार्थार्थीं देवां तस्मै देवाय हर्षा विधेमा उरसा श्री शारदा चंद्रमौळीश्वरा मां रक्षन्तु कुटुम्बं रक्षन्तु आसेतुशिताचलपर्यन्तं भोवत्सहित सर्वान् ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषिष्टः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे विशिष्टः मनो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे श्रिताः श्रोत्रं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतशिष्टः रेतो हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे शिता शरीरं हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयुः इंद्रो मे बले श्रितः हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्निश्रितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि ईशानात्मनिश्रितः आत्मा हृदये हृदयं मयि अहमृते अमृतं ब्रह्मणि धर्म आत्मा पुनरायुरागात् पुनः प्राणः पुनरापूतमादादि वैश्वानरोष्भिर्गाथाः तस्तिष्ठत्वं एवं यथा लिङ्गमुङ्गानि सम्मुच्य अथैनं गन्धपुष्पाक्षराधयेत् आराधतो विश्वेस्तं शुद्धै देवास्वादिभिः आराधयां भक्त्या त्वां मानुरः महेश्वरा आत्वाभन्तु हरयस्य श्वेतैर्श्वैः सहकेतुभिः पाताजलैर्बलवद्भिर्मनोदवैराजा शीघ्रं मम हव्यायितर्वों ईशानमावाहयामि स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजा भवसानकं तावत्त्वं प्रीतिभावेन लिङ्गेऽस्मिन् पीठेऽस्मिन् सन्निधिं कुरु स्यामाशा अस्ते उत्तरांदेवमाशा अस्ते योगेश्वरमाशा अस्ते दूधामाशा अस्ते विश्वामाशा अस्ते गतदेवहर्षाशा अस्ते यस्यात् तस्मै देवारा संतानभ्यो वरदे प्रमुखे मानुषाः अष्टञ्चिन्तं च भवेतनुमद्यावापृथिवीफलस्तातां इहरतिर्वांस्कृतं च नमो देवीभ्यः लक्ष्मी शारदा चंद्रमौळीश्वरा प्रसाद श्रीकृष्णस्य कृष्णस्य उष्टचिन्दः अघोरश्रीशङ्करचमत्स्वरूपो सावाद्यः पौरुषस्य ईशदेवता अभ्युत्थानाष्टकायातुम् एकादशरुद्रवाराभिषेचने विनियोगः सर्वसिरुद्राध्यायस्यादेवता एकागायत्री चिन्हः श्री सांगसपरिवार विष्णुवाद सहित शारदा चंद्रमौळीश्वर स्वामी देवता प्रसाद सिद्ध्यर्थे उत्तर शांति महोत्सव मधु
नमस्ते ओम बोले क्या नमस्ते इलाना इलाना
स्वाहा परमृत्योरेन्द्रायस्ते स्वैतोदेवनादिचक्षुषे प्रमेवानप्राणीनिषोदवीना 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 स्वाहा परमृत्योरेन्द्रायस्ते
अग्नये नमः इमं बलिं ददामि भो अग्ने बलिं भुङ्क्त्वा ध्वनो रक्ष यजमानस्य च कुटुम्बस्य पुष्टिकर्ता तुष्टिकर्ता आयुष्यकर्ता आरोग्यकर्ता वरदो भव अनेन बलिदानेन अग्निः प्रीयतां यमाय सोमो सुमृतयमाय विहुता हविः यमाय नमः इमं बलिं ददामि भो यमा बलिं भुङ्क्त्वा ध्वनो रक्ष यजमानस्य च कुटुम्बस्य भूषणः परा आपरा निरृतनिर्दृहणा अवधेशदृष्टयादः निरृते नमः इमं बलिं ददामि भो निरृते बलिं भुङ्क्त्वा ध्वनं रक्ष यजमानस्य दियाचवृतय वामवसीराजगे वरुणाय नमः इमं बलिं ददामि भो वरुणामन्यस्व देवसवितः प्रसुवा ఇప్పుడు ఈ శృక్సురాలు తీసుకొని 12 సార్లు నెయ్యి వేసుకోవాలి దాంట్లో చిన్నదాంతో పెద్ద దాంట్లో ఏకం ద్వే త్రీణి చత్వారి పంచ షడ్ एकादश द्वादश पृथिव्या वै स्वानवप्रायदानमग्न्यो कविकं सम्राजमतिसिञ्जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः या फलिनेर्या अवधना पुष्पायास्तपुष्पिणीः बृहस्पतिप्रसुतास्तानावन्ध्यन्तगुंहः स्वाहा अग्नये वैश्वानराय ओषधीभ्यै नमः
ముహూర్తస్తు ముహూర్తో అస్తు దోస్తు ముహూర్తగా కూర్చొని నీళ్ళు చాలు అక్షరమామే క్షేష్ఠా ఇట్లా పట్టుకోండి ఇట్లా పట్టుకోండి మీరు చల్లుకొని వారి మీద చల్లు పిల్లల మీద చల్లుకున్నారు పవిత్రేణ ఆత్మానం పనతే సదా తేన సహస్రధారేణ భావభావ్యః పనంతవాన్ ఊర్ధ్వాయాం విశేష సంవత్సర యజ్ఞమధర్మార్థయంతాం మా చేయబట్టండి దోశలు పట్టండి మా మీరు ఇలా పట్టుకోండి సార్ మీరేం చేస్తారంటే వెండి పడేలు పడేది నీళ్ళు అన్ని చిలకరించేహిణ విశ్వాయోనపగచ్చద అక్షత్ర ప్రతిగా భూయా సమాప్రాధేర పత్యః జలోకోర్ణపాత్రమానయతి ప్రదక్షిణ నమస్కారం కుర్యాద్ నారికేళాలు ఉన్నాయా నయ సుపథారాయే అస్మాన్ విశ్వాని దేవమైరాని విద్వాన్ यो धियस्मत्युराणमेयो भूमिष्ठान्ते नम उक्तिं विधेम प्रभशुक्राय भानवे भरद्ब्रह्म हव्यं मदिञ्चाग्नये सुभूतं योरेव्यानमानुषाजनो विश्यन्तन विश्वानि विद्मनादिकामि अच्छा गिरो मदयो देवयन्तीरग्नीयं विद्रविणं भिक्षमाणाः सुसन्दृशगं सुप्रतीगस्मञ्चगं हव्यवाहमरतिं मानुषाणाम् अग्ने त्वमस्मद्यो धियमेवानग्नित्रा अभ्यमन्दवृष्टिः पुनरस्मभ्यगो सुविदाय देवक्षां विश्वेभिरजनेभिः यत्र अग्ने पालयानव्या पालयानव्यो अस्मान् दुर्गानि विश्वाः प्रकार होमनामक्ष्यमानादे भक्त्रीं नयथ देवयन्द्रः दक्षिणावाड्वाजिने प्राच्येति हविस्तः आसहस्रकृत्वस्तेः अपरिमितकृत्वस्ते नमः नमस्ते स्तु मावाहिगोसी नमस्ते गार्हवत्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः आहवनीयाय महावेद्यै नमो नमः पाण्डद्वयोपपाद्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय केशाय नमो नमः विघ्नेशाचिद गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु ऋषिकेश वासुदेव नमोऽस्तुते अहं वरस्तादहमवस्थादं योगिशामि नमो बाल कर्मलोपः भवेत् यदि तत्कर्म सफलं कुर्युः तिस्रः कोट्यः महर्षयः अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयं इति मां मत्वा क्षमस्व यज्ञेश्वर यत् करोमि यदश्नामि यज्जुहोमि ददामि यत् तपस्यामि सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमच्युतं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशन यद्धुतन्तु मया देव परिपूर्णं तदस्तु ते अनेन उग्ररथशान्ति हवनेन भगवान् सर्वात्मकः कवीनामुपमश्रवस्तममिद्युपमश्रवः ज्येष्ठराजं ब्रह्मणामिति ज्येष्ठराजं ब्रह्मणः साधनमिति साधनं प्रणः देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती नामभित्री विद्यवतो नन्दु जीवसे दीर्घायुत्वाय वर्चसे आयुत्वायेति दीर्घायुत्वाय वर्चस ओषधे त्रायस्वैनं स्वधिते स्वैनं देवश्रो देवश्रोरिति देवाश्रो प्रपपे स्वस्ति उत्तराणि उत्तराण्येत्युत्तराणि आपो अस्मान् मातरः शुन्धन्तु कृतेन नः पुनन्तु इति कृता विश्वं तत्प्रावहन्तु
शुचिरा भूतनेमि सोमस्य तनोरसि तनुवं मे पाहि मदीनां पयः शिवचोधाः वर्चोधा इति वर्चः धाः वर्चो मयि देहि वृत्रस्य कनीनिकासि चक्षुष्पाग्वतिस्त्वा पुनातो देवस्त्वा सविता पुनातो अच्छिद्रेण पवित्रेण सूर्यस्य रश्मिभिस्तस्य पश्यते पवित्रपते पवित्रेण पवित्रेण यस्मै रक्षकेयम् आवह देवास इमहे सत्यधर्माणो अर्थरे अर्थरे यते देवासः आगुरे यज्ञयासः यज्ञयासो हवामहे इंद्राग्निद्या वा पृथिवी द्या वा पृथिवी आपः आप ओषधीः अधिपतिरसि असीहा आनन्दं पाहीति पाहि कोद्यै अग्नये प्रायुजे स्वाहा मेधायै मनसे ग्रये स्वाहा दीक्षायै तपसे ग्रये स्वाहा सरस्वत्यै पूष्णे ग्रये स्वाहा विश्वशम्भुवो वा पृथिवी या वा पृथिवी उरो अन्तरिक्षं बृहस्पतिर्नः प्रधातो स्वाहा विश्वे देवस्य नेतुः मत्तो वृणीता सख्यं विश्वे यम्नं वृणीता पुष्यसे स्वाहा सामयो शिल्पे शिल्पे दक्षं वरुणा सघोषिषाधि ययादि विश्वादुरिता दुरिते दुहोषिता सुधर्माणमधि अग्निनावम् आवगोर्हेमाङ्गिरसि नम्रदा ऊर्जम् पूर्णम्रदा इत्योर्नम्रदा ऊर्जम् मे पाहि पाहि पुंसीः विष्णो शर्मा शर्मा यजमानस्य शर्मा मे यच्छा क्षत्राणां माकाशात् पाहि इन्द्रस्य योनिः दिव्या विश्वे देवायत पूर्वे
धृता मनसा जुष्टा विष्णवे तस्यास्ते सत्यसवसः प्रसवे सत्यसवस इति सत्या सवसः वाचः सवै विप्रासवे यन्त्रमशीया स्वाहा शुक्रामसि अस्य मृतम् असि वैश्वदेव वैश्वदेवमिति वैश्वादेवम् सूर्यस्य चक्षुः अग्ने रक्ष्णः कनेनिकायते एतशेभिरीयसे भ्राजमानो विपश्चिता मनासि धीरसि दक्षिणासि यज्ञयासि क्षत्रियासि हरिदिरसि वैरश्रीष्णे सा सा नः सुप्रतीति सुप्रतीक्षि सा मित्रस्त्वा परिबद्धातो पुरुषार्थनः दक्षिणारा
ब्राह्मणाय मम सकुटुम्बस्य अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित सूर्यग्रह प्रीतये गोधुमान् तुभ्यमहं प्रीतये श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय नमः सहस्रबालाक्षिशूर्वाहने सहस्रनाम्ने पूजा यदाश्वे सहस्रकोटिधारणे नमः अस्मै ब्राह्मणाय यजुष्शाखाध्याने भारतवर्षोभवाय पूजा ब्राह्मणाय श्रीमान देवरामसूत्रः वेंकटसूर्य लक्ष्मीनारायण धर्मदाता धर्मपत्नी देवाय सोनु समुदयवाय भूता हरिः योगं यज्ञो गच्छते विदूतो वरङ्कृतः प्रजापते रत्नदेवान्यो विश्वाचारा निगरिता बभूव रद्गामास्ते तुमस्मन्नोस्मैदुस्यामदिलोदजीना मम सकुटुम्बस्य च ओमं लुङ्गावपूर्वस्वा प्रियं ममेरामये ముందు ఇచ్చేసేయండి తర్వాత ఈ కంబళం ఇచ్చేసేయండి గొంగడి సరే రసానాం అదే నవమానం ఇచ్చేయండి యజమానస్య సకుటుంబస్య చ సర్వాణి యచ్ఛాకశ్చమర్మధాః క్షేత్రస్య విగ్రహావేదనే విరజామసి రామస్వం భోజనవాసోప్రాది విరజే ఉద్బుద్ధ్యస్వాగ్నే ప్రత్యాక్షేష్టామోదే సముద్రేధామేశ్చ ब्राह्मणाय मम सकुटुम्बस्य अधिदेवता प्रत्यधिदेवता सहित अंगारकग्रह दोषपीडा परिहारार्थं अंगारकग्रह प्रीतये आढकान् तुभ्यमहं गान तुभ्यमहं संप्रददे नमः इति विष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय धान्यं तुभ्यमहं संप्रददे नमः संप्रददे नमः इति एतद् दानसाधुन्यार्थं यथाशक्ति ब्राह्मणाय तुभ्यमहं संप्रददे नमः संप्रददे नमः देवता सहित राहुग्रह दोषपीठ
श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय गोदान प्रत्याम्नाय सुवर्णरजतं रत्नाय च सरस्वती दान प्रत्याम्नाय यथाशक्ति हिरण्यं सरस्वती दानं तुभ्यमहं संप्रददे नमः అయింది రోజు నష్టమే లేదు కన్యాదానం చేశారు సిగ్గుపడుతున్నాడు నేనే ఇంకా వెళ్ళి నేను దానం తర్వాత కన్యా గజ ఏమి తెచ్చి 3 చే दान श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय गजदान प्रत्याम्नाय నిజంగా గజం పట్టుకొక్కటే కై పట్టు नमस्मरन्ताय सहस्रमूर्तये सहस्रमालाक्ष शिरोर्वाहवे सहस्रकामे भुजाय स्वदे सहस्रकोटिदाने नमः अस्मै ब्राह्मणाय यजुष्शाखाध्याने भारद्वाजगोत्रोद्भवाय हरिशुमार्जुन ब्राह्मणाय प्रतिग्रहीत्रे श्रीमान देवराज शय्या वस्त्रं वस्त्रं చిన్న వస్త్రద్వయం వస్త్రద్వయమహం సంప్రదదే నమః ఏం తీసుకున్నాడు ఆందోళిక వయశ్చ శ్రీ మహావిష్ణు స్వరూపాయ బ్రాహ్మణాయ ఆందోళిక ప్రత్యామ్నాయ యథాశక్తి హిరణ్యమహం సంప్రదదే నమః श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय क्षीरदान प्रत्याम्नाय यथाशक्ति हिरण्यमहं संप्रददे नमः सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोर्वाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि विधाने नमः अस्मै ब्राह्मणाय यजुशाखाध्यायने गौतमसगोत्रोद्भवाय प्रमोदकुमार शर्म ब्राह्मणाय प्रतिग्रहीते श्रीमान दाता धर्मपत्नी पुत्रसमेतः अहम् ओम स्वर्णं पवित्रं अमलं स्वर्णं पाप प्रणाशनं स्वर्णं हि शंकरं यस्मात् अतः शांतिं प्रयच्छ मे श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय स्वर्णदान तुभ्यमहं संप्रददे नमः श्री महाविष्णु स्वरूपाय ब्राह्मणाय सोपस्कर गृहदान प्रत्याम्नाय यथाशक्ति हिरण्यं तुभ्यमहं संप्रददे नमः संप्रददे नमो न समस्त सन्मंगलानि दशदान षोडशदान कल्पोक्त सकल फलाप्तिरस्तु समस्त दोष परिहारोस्तु सत्यास्त्रं तेजमानस्य कामः గవబుధానికి కింద ప్రార్థన స్థలంలో 2 కుర్చీలు వేసుకొని కూర్చో వీళ్ళకి ఎంతలోపు వీళ్ళు ఇంటి వస్త్రాలు తీసుకురండి ఇద్దరు ఆపోహిష్ఠామయో భువస్థాన ఊర్జే దధాతన మహేరణాయ చక్షసే
यो शिवतमोरसस्य भाजयते हनः उषतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवो यस्य क्षयाय जिन्वथा आपो जनयताचनः हिरण्यवर्णाश्युचयः पावकायासु जातः कश्यपो यास्मिन्द्रः अग्नीया गर्भं दधिरे विरूपास्तान आपश्यग्रस्यो न भवन्तु या साहू राजा वरुणो याति मध्ये सत्यानुते अपपश्यन् जनानाम् मधुश्च्युतश्युचयो याः पावकास्तान आपश्यग्रस्यो न भवन्तु यासां देवादिविकृण्वन्ति भक्षं या अन्तरिक्षे बहुधा भवन्ति वयसो नन्दन्ति शुक्रास्तान आपश्यग्रस्यो न भवन्तु शिवेन मा चक्षुषा पश्यतापशिवया तनोपस्पृशतद्वचं मे सर्वागुं अग्निगुं रप्सुषतो हुवे ओमयि वर्चो बलमोजोऽनुधत्ता ॐ पवमानः सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता स पुनातु मा पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनवो धिया पुनन्तु विश्व आयवः जातवेदः पवित्रवत् पवित्रेण पुनाहि मा शुक्रेण देवदीद्यत् अग्ने क्रत्वा क्रतुमूरणुषि अग्ने विततमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पृष्ठाः तया वदन्तः सधमाद्येषु वयग्स्यामपतयोरयीणाम् वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातु पातः प्राणेन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानु सर्वगुंसपूतमश्नाति सदितं मातरिश्वना पावमानेर्यो अध्येति सुदुघाहि पयस्वतीः ऋषिभिः सम्भृतो रसः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतगुंहितः तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा राजापत्यं पवित्रं चितोद्यामगुं हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वीयाः ब्रह्माभिः पुनातु मा जातवेदामोर्जयन्त्या पुनातु अस्यास्वा साम्राज्याय सुक्रतुः देवस्य तासां पूष्णो हस्ताभ्याम् अश्विनोर्भैषय्येन तेजसे ब्रह्मवर्चसा याभिषिञ्चामि देवस्य त्वा सवितुः प्रसवे अश्विनोर्जिञ्चामि देवस्य त्वा सवितुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्याम् इन्द्रस्येन्द्रियेण श्रियैषसे बलायाभिषिञ्चामि अर्यमणम् सोमगुं राजानं वरुणमग्निमन्वारभामहे आदित्यान् विष्णुगुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्यागुं सरस्वत्यै वाचो यन्तुर्यन्त्रेणाग्ने स्त्वा साम्राज्येनाभिषिञ्चामीन्द्रस्य बृहस्पते स्त्वा साम्राज्येनाभिषिञ्चामि ॐ इमं मे गंगे यमुने सरस्वति शुतुद्रिस्तोमगुं सचता परुष्णिया असि क्रिया मरुद्वृधे वितस्तयार्जीकीये शृणुभ्याः समुद्रो अर्णवः समुद्रादर्णवादधि संवत्सरो अजायत अहोरात्राणि विदधद्विश्वस्य मिषतो वशी सूर्याचन्द्रमसौ धाता यथा पूर्वमकल्पयतु दिवं च पृथिवीं चान्तरिक्षमथो सुवः ॐ स्तुहि श्रुतं गर्तसदं युवानं मृगन्न भीममुपहत्नुमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परं मृत्यो अनुपरे हि पन्थां यस्ते स्व इतरो देवयानात् चक्षुष्मते शृण्वते ते ब्रवीमिमानः प्रजागुंरीरिषो मोदवीरान् योर्मुक्षीयमामृतात् ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः त्र्यम्बकं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् अस्य यजमानस्य सकुटुम्बस्य सभ्रातृकस्य सबान्धवस्य सपरिवारस्य
मृत्योः पालय पालय रोगान् मोचय मोचय आयुर्वर्धय वर्धय अपमृत्युभयं नाशय नाशय सर्वान् रोगान् नाशयथां यस्ते स्वइतरो देवयानाद् चक्षुष्मते शृण्वते ते ब्रवी विमानः प्रजासूरीरिशोमोत वीरान् मावधीन्द्रज्येष्ठा वरुणराजानोधस्ताच्चोपरिष्टाच्च पान्तु न वा एतेन पूतो न मेभ्यो न प्रोक्षितो यदेन मतः प्राचीनं प्रोक्षति यत्सञ्चितमाज्येन प्रोक्षति तेन पूतस्तेन मेध्यस्तेन प्रोक्षितः। ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शान्ति शान्ति शान्तिः। सर्वापमृत्युदोषपीडा परिहारो अस्तु तथास्तु। सत्याः सन्तु यजमानस्य। गिरीश नरेश परेश महेश विलेशय भूषण भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। उमया दिव्य सुमंगल विग्रहया लिंगित वामांग विभो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। शिवाय नमो शिवाय नमः शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो शिवाय नमः शिवाय नमो नमः शिवाय। सचराचर जनन स्थितिलय कारण भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। अन्तःकरण विशुद्धिं भक्तिं च त्वयि सतीं प्रदेहि विभो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। करुणावरुणालय मयि दास उदासस्तवोचितो नहि भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। शिवाय नमो शिवाय नमः शिवाय नमो नमः शिवाय शिवाय नमो शिवाय नमः शिवाय नमो नमः शिवाय। कैलास निवास प्रमथ गणाधीश भूसुरार्चित भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्। झनुतक झंकिणु झनुतत्किटतक शब्दैर्नटसि महानट भो सांब सदाशिव शंभो शंकर शरणं मे तव चरणयुगम्।
चरणयुगम् शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय बलमारोग्यं चायुस्त्वद्गुणरुचितां चिरं प्रदेहि विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् भगवन् भर्गभयापह भूतपते भूतिभूषिताङ्ग विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शर्वदेव सर्वात्म सर्वदा दुर्वृत गर्वहरण विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्मेत्येतल्लक्षणलक्षितभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् हा हा हू हू मुखसुरगायक गीता पदानपद्य विभो साम्ब सदा शिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम् शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः शिवाय नमः ॐ नमः शिवाय शिवाय नमः ॐ शिवाय नमः